आज नागराकाटा क्षेत्र कर सर्कस लाइन निवासी एगो वृद्ध महिला के घर में अचानक आग लागे कर कारण से पूरा घर जल के राख हो गलक। स्थानीय निवासी मन के कहे के अनुसार महिला घर में एकले रहत रहे और कोनो काम से घर से बाहर जाए रहे। जब घर लौट के देखलक तो पूरा घर आग लाग जाए रहे। तत्कालीन दमकल कर्मी के सूचना देवे के बाद में दमकल कर्मी मन घटनास्थल में पहुंचल और दमकल कर्मी और स्थानीय वासी मन कर सहयोग के कारण से आग कर ऊपर काबू पावल गेलक, लेकिन तब तक काफी देर हो चुकी रहे, काली की सब कुछ जल के राख हो जाए रहे। बुजुर्ग महिला कर कहे के अनुसार घर में राखल बर्तन सामान और साथ ही कीमती कागजात भी जल के राख हो गेलक। आज मोर घरे के भरते नहीं रहे, हम भात तो खात रहो तो मोर घर में मोर बेटा मैंने खान मैं आँखी निखन करके चल जाता हूँ खाए के खाना, तो हमारे घर कोई भरतिया नहीं रहे। खाली मैं एकल रहो खाना खा गेलो, एगो छगरी के लेते गेलो, एगो छगरी छोड़ रखो और मैं पैसा निकलाए रहो 2 लाख रुपया घर बनाबू करके से 20 तारीख ने चोरा रहे, तो मैं चल गया बेटा मन घर खाए के मोके और कोनो न थे और मोर यहाँ कागज पत्र रहे और सब पैसा के तो चोरा के ले गए। नुकसान तो मोर कागज पत्र लेके बहुत नुकसान हो रहा बेटा, उसका मैं कहे नहीं पाबू, वो कहीं बैंक वाला वो कहीं तो पोस्ट ऑफिस वाला। आग लागे का कोनो कारण पता चललक? नहीं नहीं चाहिए मोके कोनो पता, मैं रहबे नहीं करू। अच्छा, आग लगने का कारण तो पता चला, दादी गई थी खाना खाने के लिए मेरे घर पे, उसके बाद यहाँ पे जो भी था सारा नुकसान हो गया, सारा जल गया, जो पेपर ऊपर वगैरह था, पैसा जो था वो सब सारा जल गया। अब बाद बाकी तो पता नहीं चला ना, जान के कोई क्षति नहीं हुआ। घर में कोई भी नहीं था ना, घर में कोई नहीं था। और कुछ सामान वगैरह? सामान वगैरह जो आपका जितना बर्तन वर्तन था, जो पेपर ऊपर था, कुछ डॉक्यूमेंट बचा है इसमें जल के? जल के कुछ नहीं बचा। जलने से कुछ बचा है ना उसमें? नहीं, पूरा घर तबाह हो गया, पूरा खत्म हो गया। जी। आपका नाम? दीपक।